ओहो, हार गई। आए, सारी हाण तू ए काम का लागी रह, वो बुढ़ंगड़ ने कह दिया कर नै, वा के काम आवगी? आए, उस तै कुकर कह दे, इब तो बुड्ढा ने मरे ने को दिन भी ना होया बावली। अच्छा, इब तू मुहूर्त काढ़ेगी, फेर उसने बतावेगी, फेर वा काम करेगी। बावली हो री सै, थक जाएगी सारा दिन काम करेगी तो। वो बुड्ढा तो गया मर, म्हारी छाती पर छड़ा छोड़ गया। इस तै जितना हो सकै काम लिया करां। जे कहे पीछे भी काम नहीं करया, फिर के करेगी? ए बावली, तन्ने वा कहावत कोन सुनी के, जब सीधी आंगली तै घी ना निकले, तो आंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। भाण, मेरे तो किम्मे समझ में ना आ रहा, तू किस तरह कहवै सै? न्यू कहूँ सूं, राजी राजी कहवांगे पहले तो, अक माँ काम कर ले। देख, हम तो गए थक, अर न्यू भी बेबे, सारा काम म्हारे बस की भी कोन्या, हैं? आए, देख ना, सही कहा तू। देख, दिन में सवेरे गई, जब तो डांगरां का करके आई। हाँ। आंदी ए दोफारा हो गया, घरां ए बर्तन दिखे, ये मांजे सैं मन्ने तो। अर इब सांझ का फेर डांगरां का तैयार हो जाएगा काम। आए, न्यू तो नौकर की तरियां आपां तो लागे रहांगे। और मेरी सुन ले ना तू, टिक्कड़ पाथे हैं कितने तो, और वो भी चूल्हा पे। Our new कह है, गैस की रोटियां तै गैस बन जाए मेरे। क्यों? गैस पे बना लेती तू, किसने कही थी तेरे तै चूल्हा बनाने की? ए, आज आज बना दी, मखा न्यू कहेगी, बुड्ढा मरती मन्ने तो ढंग के टूक भी ना दिते। बस तो फेर तू उस बल भी सोचे सै अर उस बल भी, न्यू थोड़ी काम चलेगा। ए, हाथ आंगली पकड़ के फिर पोचा पकड़या करे, ठीक है? आएगी समझ में? बस तो शुरुआत तू कर दे, दी एंड मैं कर दूंगी आप। मन्ने बेरा था, तू तो डरपोक सै, तेरे तै ना किम्मे आनी जानी, दी एंड कर दूंगी। ए, तू शुरू शुरू में तू करवा लिए उस पर काम, गैल गैल तेरी रेसम रीस मैं भी लाग जांगी। ठीक सै, गैल गैल चाल लेगी, वो भी बहुत सै। चाल इब रोटी खा ले, मैं भी तेरी ए बाट देखूं थी। चाल बेबे, रोटी के खा लूं, इब इतने भांडे मांजे सैं, रोटियां के और हो जाएंगे। फिर हथेली पे धर के खावेगी? कोई जी तो ना। इसा ए करे काम ना देखी तो। ए, बुड्ढी पे मंजवा लेंगे। चल, छोड़, मना होया कर। हे भगवान, वो तो चल्या गया, अर देख मेरे गेल के करके गया। मैं क्यों ना ठाई इस राम ने, मेरे पर्दे ढके जाते। वो तो फिर भी नकटा ठाडा होके रोटी ले ले रहा, अर मैं आगे आगे बांदी बना रखी ने। अरे भाभी। हाँ देवर। के कर रही है भाभी? बस देवर, किमे ना, बैठी थी, और तो के करूँ थी। और ठीक ते सै ना तू? हाँ देवर, मैं तो ठीक सूं। एक काम करया कर भाभी, देखी बुढ़ापे में राम का नाम ए सहारा सै, अपना तड़के सांझ राम का नाम ले लिया कर। ये भाई तो रह्या नहीं। अर भाभी, अपने जितने सांस सैं वे तो काटने हैं, हैं? बहू सेवा पाणी तो ठीक करे सै? हाँ देवर, सेवा पाणी सही करे सै बहू। देख भाभी, मैं खूब आच्छी ढाल समझूं सूं अक बीर मर्द का तो सही जोड़ा तो बुढ़ापे में ही जम्या करे, अर इसे टाइम पे भाई छोड़ के चल्या गया। भाभी, न्यू कहा करे, कितना ही प्यारा मर जा, उससे भी ना सर जा। तू न्यू सारी हाण रोवेगी तो इन आँख्यां ने फोड़ लेगी, खाट पकड़ लेगी, मोहताज हो जाएगी दूसरयां के। ठीक कहो देवर, वो कह्या करे मन सै डटदा कोनी, बारी घणी ए डाटूं सूं, फिर भी झाल उठे बिना ना रहंदी। ना डटता भाभी, ना डटता। मन्ने देख ले न, तेरी दुरानी ने 10 साल हो गए गई ने, मन्ने बेरा है क्यूकर कट्टे हैं दिन। पर भाभी, तू अपने आप ने डाट। देख, तेरे ते बहू वारी, बालक ब्याह ठा के गया, अपनी सारी जिम्मेदारियां ने निमटा के गया है। हाँ देवर। हैं? या बात तो ठीक कहो सो। फिर वो कहा करे, माणस कितना ही बुढ़ा हो जाए, अपनी जबान तै न्यू थोड़ा होया करे, उसके पाछे न्यू बेरा पाट्या करे, आदमी के कहा करे। ये वो याद आवे बात। हाँ भाभी, जाणिया तो चल्या जा है, वे बातें रह जाए पाछे। पर तू थोड़ा अपने आप ने तसल्ली दे। क्यूकर तसल्ली दे दूं देवर? रात खाण ना आवे सै, 2 मिनट भी आँख ना लागे थी। भाज के पूछ्या करता, के बात, तेरे सिर में दर्द हो गया, तेरे पैर बड़के? अरे सपना में भी ना दिखता, क्यूकर तसल्ली कर ल्यूं मैं? भाभी, देख, गेल्यां के मरया जा है, चाहे कितना ए आच्छी ढाल राखता हो, किमे करता हो, मन्ने के तेरी दुरानी उठण दिया करती खाट पे तै, हैं? हाँ देवर। मैं भी जी रहा हूँ ना, मन्ने देख के जी ले, मैं तो 10 साल पहले चली गई, वा तेरे ते तो छोटा सूं। ठीक है सै। मिल्या करदे, इतने सिंगरेड़ हो रह्या करते। ना बेबे, 2 मिनट भी आ जाया करदे, जिद न्यू कहंदी ना, तेरा देवर आवैगा। अर वो बात थारे भाई की थी। 2 मिनट भी ना दिखदे, गिल गिल होंदा, अरे कित गई, अरे कित गई, न्यू राखदा। और? अरे इब न्यू पूछणिया कोनी, तन्नै रोटी किस टाइम खाणी है, किस टाइम तन्नै के करणा है। मैं तो कई बार भाई तै कह्या करता, मखा जब थारा जोड़ा पाट गया तो दूसरा जीवेगा नहीं। कि कोई भी तू अपनी दुरानी धोरै जा रही होती, पाछै पाछै आ लेता। अरे भाई, तेरी भाभी आ रही सै के? देख भाभी, इब इन बातां नै भूल जा। मन्नै देख के जी ले, मैं भी तो जी रहा हूँ ना। देख। हैं? मेरे तो बालक ना, बच्चा ना, कती एकली जान सै। भगवान, मन्नै ठा ले रे, थारा भाई रोब तै रोटी खा ले रे। अच्छा, हाँ, न्यू बता तू, बहू तो सेवा पाणी ठीक करती होंगी ना? हाँ देवर, थारे भाई नै तो ल्या ना सकदी, अर सेवा पाणी में कोई कमी कोनी, हाथां छा राखैं जम्मा। भाभी, अपने आप नै संभाल, अर बहू आच्छी सेवा कर रही है तो राम का नाम ले, बस उस्से के सहारे टाइम पास होगा, इब उस्से का नाम सै बस। हाँ देवर, या बात तो ठीक कहो सो। बारिश आ गई, मैं न्यू कहूँ थी ले चाह बनवा दूँ। तू न्यू कर भाभी, चाह नै तो रहण दे, मैं जाऊँ सूं, बूंद आएगी। ठीक सै देवर, छितरी ले जियो। के बताऊं देवर तन्नै, मैं कितनी दुखी सूं, बता भी ना सकदी। राजा गेला राज सै, राजा जाए पीछे राज छिन जाए सै। कोई किसे की बहू कोनी, कोई किसे का बेटा कोनी। हे भगवान, ये दिन मेरे ते क्यों दिखाए, क्यों दिखाए? के बुरा करया था मन्नै? मन्नै इतना धर्म करया, मेरे कुछ भी आगे कोनी आया। के बात है? चुगली करके थक गई, तन्नै नींद भी आ गई तावली ए। बेटी, किसी चुगली? मन्नै तो किमे भी ना कही। अच्छा, वो बुढ़ड़ा आ रहा था, उसकै आगै के रंड रोणे रोवै थी फेर? नहीं बेटी, मन्नै तो थारी बड़ाई करी है कि मेरी बहू तो सेवा बहुत करे है। अच्छा। हाथां पर राखैं देवर मन्नै। ओहो, रो रो के तू बड़ाई कर रही थी? सारा बेरा सै मन्नै, पागल कोन्या मैं, दिमाग मेरे में भी है। बेटी, मेरी बात का यकीन कर, मन्नै इसी कुछ भी कोनी कही। मैं थारे आगै हाथ जोड़ूं सूं, विश्वास भी तो कोई बात होंदी होगी बेटी। मन्नै थारी बड़ाई करी है, बहुत बड़ाई करी है मन्नै। ये रोणे ना रोया कर सेकंड सेकंड में। उन्नै रो के छिकी ना है के तू बुढ़ड़े नै, और भी किसे नै खाओ चाहवै है के? हे भगवान। कड़ै जाएगी, हैं? कड़ै जाएगी? बेटी, यो गोबर पड़्या है, एक बार यो गोबर घाल द्यो। मैं तेरा काम पाछै कर दूंगी, मन्नै बेरा तू काम खातर आई। मैं रात की भी भूखी मरूं, एक और एक टुकड़ा दे दे, चाहे पाणी गेल दे दे बेटी। अच्छा, रोट भी खावै अर फेर नार विचार भी काढ़ै तू। ना बेटी। टिक्कड़ तो तन्नै मैं द्यूं गिटण ती, अर काम तो डिम्पल का भाज भाज के करै। क्यां तै? उसनै क्यां का लालसा दे दिया तेरे ती? जो एक बार उसनै ऑर्डर दिया तो पूरा करण खातर चाल पड़ी। ना बेटी, क्या ही टूक कोनी खाणे के? खाणे, बस इब कर दूं मैं, तेरा काम भी इब कर दूं। पहला जो मैं कहूँ ना, वो काम करणा पड़ेगा, बाद में दूसरे का काम करन देखिए। जो रोट खाणे हैं तो। कर दूंगी बेटी। नी, इसा काम कर दूंगी तेरे गैल, खां नै कुत्ते खीर। ना बेटी, इसा काम ना करिए। तेरे डोंडरे के तो करण लाग रही है, कौन दे खाड़े? मैं किसे नै ए, क्यों अपसगुन करण लाग रही है सांझ का सीळै? सवेरे लागेगी उठदी है टेस वे बाणे, सांझ हो जाएगी, पर ये गंगा जमना ना सामड़े। बेटी, इतनी तेज ना बोल, मैं इब कर दूंगी काम। जो कहेगी ना तू, वो ही काम करूंगी बस। इतनी जोर तै मत बोल। तेज बोलण पर भी तू ये मजबूर कर रही है। जे एक बार कहे तो काम कर ले, तो मन्नै भौंकण की जरूरत ए ना पड़े। बेटी, पड़ोसियां थोड़ा करके आऊं काम, काम तो मैं थारा ही करूं। हाँ तो रह इस घर में, काम तो म्हारा ही करणा पड़ेगा। रोट तो उड़ै के खा तू। ए बेटी, सिर्फ दो ही रोटी का रोला, घणी तो कोनी खांदी है मैं, पर वे भी ना दो रोटी तन्नै न्यू बेरा कड़ै तै आवैं हैं। सवेरे लिकड़ के जा तेरा बेटा, सांझ हो जाए जब कमा के ले आओ दो नोट। हाँ। आई दो रोटी ए तो खा हूँ। जाणू। नुए बण जा जणू रोटी। वो भी एक बाप था, इतने का पेट पाल दिया, और आज उस माँ तो दुनिया पाले है। थमने न्यारा कर दिया के? आगा पीछे ये रामायण गाण लाग जा है। हमने नू कर दिया, थारे खातर हमने नू कर दिया। अरे जामे है तो करना भी पड़ेगा, पड़ोसी ना हो करण उनका। और 24 घंटे आंसू ना टपकाया करे। नी इस घर में कलह करवा के मानेगी तो एक आध और मार के मानेगी। खसम ने तो खाएगा ही अपने ने। बेटी, किसी बोलण लाग रही है। ए बेटी, मन्ने बेरा मेरे गेल के बीत रही सै। के बीत रही है? दुनिया के मर रहे हैं लोग, तेरा न्यारा मर गया? ए, मैं दोनों अरे कौन सा जवानी मर गया, बुढ़ापा में आके मरया होगा। आ बेटी, ना बेटी। ये सांस भारी भारी ना करे, आगे न होके। अरे ये भांडे मांज ले। किसे चलत्तर करे सै। ना, न्यू ना करे। धड़ी धड़ी नाज घट जा तू। और चाल दिया नहीं तो चक्कर आवें तने। नीचे पड़े। रोटी तो इतनी खागी, इन्हां भांड्यां ने कौन मांजेगा? तेरी माँ का लोग आओगा रे। मांजूंगी बेटी, मैं मांज लूंगी। मैं मांज लूंगी। मेरा कहने तै पहला सारा काम हो जाना चाहिए, और पहला मेरा काम करेगी, और पाछे वो डिम्पल का। ठीक है बेटी। 5 मिनट भीतर सारे बर्तन रसोई में चमकते दिखने चाहिए। ठीक बेटी, झाड़ू भी काढ दूंगी, पोछा भी मार जितना कहा जा ना, उतना कर ले। झाड़ू भी काढ दूंगी। हे भगवान। दिमाग खा रखा है बुढ़ंगड़ ने। हे भगवान। तावली तावली लाग जा, आड़े खड़ी हूँ। भगवान, मन्ने के तै लको दे इनतै। मेरी जान बचा दे भगवान। अनीता, रोए रोए के मैं ना बने, काम करना पड़ेगा तन्ने। हाय, पेट में भी कुतरू बोले, मैं क्या करूं? के करण लाग रही है तू? किमे ना। तो? ये लत्ते समेटूं थी, के कहो थे? तो माँ उड़े एकली लाग रही है काम के, तू के करण लाग रही है अड़े? माँ काम के लाग रही है। और के? के काम करे है? तू आड़े ऊपर चढ़ी बैठी है। मन्ने तो ना बेरा माँ काम का लाग रही है, और मन्ने तो कही भी कोनी माँ तै काम कर लियो, बल्कि हमने तो दिखा, हम तो नाट और जावां कि माँ थम आराम करो, हम रहे काम करण ने। देख, तू समझे है माँ ने किसे दिन देखे हैं? हाँ। कितने दुख देखे हैं माँ ने, तो दाऊ से रखा करो, अपना ये फर्ज बना, आप ही बड़े हैं। तो कहण तो लाग रही, अक ध्यान रखूं हूँ मैं माँ का। हाँ, अपना आप तो जी ना लागता होगा तो कर दिया होगा कोई छोटा मोटा काम। ठीक सै, मैं नाट दूंगी आगे तै। इब तेरा ही फर्ज है, सारे काम तू देख्या कर। माँ की सेवा आपां ने, अपना दोनों का फर्ज है सेवा करना। वो आज छोटी है, उसने भी समझाया कर। हाँ, उसने भी कह दूंगी, मधु ने भी। कोई काम ना बताऊं उस तरह तो हम माँ ने, और थमने कह दी तो थोड़ा और ध्यान रख लेंगे। किमे कह थी के माँ थारे तै? ना, माँ ने तो किमे कोनी बताई, मैं देखी थी माँ काम करदी। अच्छा, फिर नाट जाते तो हम कह देते, माँ तू रहने दे। मन्ने कही थी माँ, वो आप कर लेगी, पर माँ न्यू बोली, बेटा मैं कर लूंगी। बात या भी तो सै नै, कितने एक दिन होए हैं बाबू ने गुजरिया ने, और फिर थोड़ा छोटा मोटा काम करेगी तो थोड़ा ध्यान सा बटेगा, और कर लेण दियो करो छोटा मोटा काम, तो बोझ भार का काम तो हम भी ना कराते। देख स्याणी, इतना तो मन्ने तेरे पे विश्वास है, अक तू माँ पे काम कोनी करवावे, फिर मेरा भी तो किमे फर्ज बने है तेरे ती समझावण का। ना ना, आप बिल्कुल चिंता मत करो, हम माँ का पूरा ध्यान रखांगे। और किमे कमी बेसी हो तो हम माँ ते भी पूछ ल्यां। हाँ माँ, किमे कमी हो तो बता दिए, हम आगे ते ध्यान रखांगे। पर माँ तो कोई कमी काढती ही कोनी म्हारे में। चाय बना दूं के थारे खातर? हाँ, बना दे ले। कित जा रहे थे? कई देर होगी। बस खेतां कानी जा रहा था, देख के आया था, मींह होया है ना कल, तो वहाँ किमे देख आऊँ। ठीक सै, मैं चाय बनाऊँ हूँ, इतना आप आराम कर लियो। ठीक। मधु। हाँ। यार, तू आड़े फोन में लाग रही है और माँ डांगरां ने बांधण लाग रही है, के चक्कर है यो? अच्छा, डांगरां ने बांधण गई? मन्ने कही भी थी माँ ती, माँ दो दो बहू आ री, फिर भी काम का क्या तो लाग्या कर, पर मानती तो कोनी। अच्छा, थम मानती कोन्या अक दोनों लाग के करवाओ हो, क्यों दुखी कर रही हो उसने? हम तो कोनी करवांदे, हम तो घणी ही कहवां हां, लेकिन माँ न्यू कह दे है, बेटी ये दो हाड़ सै, ये भी जुड़ जाएंगे, जब खाट में बैठ जाएंगे, तो आप्पे बता हम के करां? के करे कोनी, तन्ने बेरा है, बाबू इब एक्सपायर होया है और दिक्कत हो जाएगी। गाम के कहोगा, अक दोनों बहू ठाली बैठी रहो, और या काम का लगाई रखे हैं। सारा काम करके आए हाँ मैं अर डिम्पल इब। और माँ तो मन्ने न्यू कही थी, माँ नहा धो ले, तू आराम तै अपना है ना सो जाइए दोफारी दोफारी, पर मानती तो कोनी। देख, वो काम थारा है, मैं तो रहूँ हूँ बाहर, और थम नहीं समझाओगी माँ ने तो कौन समझाओगा? काम ना करने दिया कर, और खामखा ही दिक्कत हो जाए पाछे। कोई ना, चिंता ना करो आप, जिस ढाल कहोगे ना, न्यूए कर लेंगे हम। बूढ़े हाड़ हो रहे हैं, बुढ़ापे में दिक्कत होगी, फिर परेशानी भी घणी रहोगी। और रोटी भी कोनी खाती ढंग तै। मन्नै तो भतेरी कही थी, मखा अगर तबीयत खराब है ना तो बता दो, डॉक्टर के ले जावांगे। न्यू बोली, ना ना बेटी, न्यूए जी हो रहा है मेरा तो। अरे। इब 24 घंटे बाबू की टेंशन राखै दिमाग में, किस तरह खावै पीवैगी। हाँ, तो बताती कोन्या ना। आ तो मन भटकाणा चाहवै वा, ज्यादा काम में लागी रहै। वा बेचारी बतावै भी किस तै, न्यू सोचै कि भाई बताऊंगी तो बालक भी परेशान होंगे। ठीक सै, अर थम ध्यान रख्या करो माँ का। अकेले म्हारे ध्यान दिए तै काम ना चालै, थमनै भी टाइम देणा पड़ेगा माँ ती। इब वा भी बाट देखै है, कोड़े वो मेरे दो दो बेटे सैं, कोड़े वो तो बतलावैं। यार, टेम तो दे द्यूं, तन्नै बेरा है, सवेरे लिकड़ के जाऊं, सांझ नै बड़ूं, कड़ै टेम लागै। फिर भी सांझ नै आया पीछे चाहे उसके गैल है ना 10 मिनट बैठ जाया करो, पर उस तै पूछ लिया करो, माँ किसी सै, ठीक सै कि नहीं सै, किमे खाया पिया है कि नहीं, उसमें भी उसका जी राजी हो जाएगा। बूझूं तो हूँ, लेकिन इतना टाइम कोन्या होता यार, तन्नै बेरा है। और मेरी देखो, बात सुन। टाइम तो काढे तो कढेगा। इब बाहर का काम भी जरूरी है, लेकिन माँ का ध्यान रखणा भी जरूरी है। कोई ना, मैं इसे रुपया का ना कोई फायदा कोनी, जिसमें घर आले आपसरी में खुश ना रहवें, आपसरी में बैठ के बातचीत ना कर पावें। थम भी टेम दिया करो, उसका जी बट्या रहवै। हम तो दोनों जणी बराबर में बैठ जावां हां, दिन में हांसी मस्करी भी करी जावां हां, अक अगली का मन ने थोड़ा बहल जा। ठीक सै, तू ध्यान राखिए माँ का, अर किमे शिकायत का मौका नहीं आवै। तन्नै बेरा ना हम कितने दुखां तै पाले हां। थम चिंता ए ना करो, आपनै कदे भी कुछ भी गलत सुणन ना मिलेगा, ठीक है? इब रोटी घाल ल्याऊं मैं। हाँ जी। बदल लो इतने लत्ते लाते। ये पूरा दिन तो काम रह जा है, माँ न्यू काम करेगी तो क्यूकर काम चलेगा, बेचारी के बूढ़े हाड़ हो रहे हैं। भाई, ये किसी कापी सी ठा रखी है तन्नै? आजा, पहला तो तू बैठ। कापी तो किसी ठा रहा हूँ भाई, वो हिसाब किताब देखण लाग रहा था, कितना किया है। क्यां का हिसाब किताब देखे है? अरे वो बाबू की बीमारी पे लाग गए थे ना, वो भी देने पड़े हैं तन्नै। भाई, वो तन्नै खेत बो के घेर दिए, उन ना आओगा, ना जाओगा, संभालेगा नहीं, तो वो न्यूए थोड़ी हो जाएंगे। वो तो आज मैं टेम पे पुग गया, उनमें बाड़ी में तो पानी खड़ा है, पीली होगी वो जमा। भाई, के करूँ, संभाल, एक बार छुट्टी मिल है हफ्ते में, जिब तो संभाल आऊँ हूँ, इब न्यू बता काम छोड़ दूंगा तो क्यूकर चल। भाई, माँ एकली है, तन्नै बेरा है, पशु भी बांध रखे हैं, हरया ल्याणा, सारा काम देखणा है वो है, तो अपना थोड़ा टेम निकाल के यो भी देख्या कर, यो भी जरूरी है। भाई, जितना हो उतना तो करां हां, और देखांगे, देखा किसे ती फिर वो आगे दोनों भाई लाग गए तो बात बन जाएगी। चल भाई, वो तो ठीक अरे है। सै के कोई सा? चाचा, आ जा। आ गया बेटा। आ जाओ चाचा, राम राम चाचा। राम राम। और ठीक सै? हाँ, ठीक। ठीक है बेटा। आ जाओ, बैठो चाचा। राम राम। राजी सो बेटा? हाँ। बैठ जा। अरे बैठ जा। अरे बैठ जाऊंगा जी। अरे बैठ जाता, तेरी जगह थी। बैठ जा। और चाचा, घरां राजी? अर चाचा, यो आंगली का के करा लिया? बेटा। हाँ चाचा। घर का तो थमनै बेरा सै, मेरे अलावा सै ए कुण जो राजी होगा? मैं थारे स्यामी रहा। अरे इसका बेटा, वो पंखे नै ठीक करूँ था। अच्छा, अच्छा। घणा गंदा हो रहा था। अर वो बेरा ना क्यूकर एकदम लाइट आ गई, उसकी पंखड़ी लाग गई। किमे घणी ए लाग रही दिखे चाचा या तो। अरे ना बेटा, न्यू लागती रह, अरे थोड़ी बहुत जमींदारी में कदे कस्सी लाग जा, कदे दराती लाग जा, कदे और कोई राछ लाग जा, के मन आइए। न्यू तो सही है। मोटी चोट सै। चाचा, एक काम करिए, टेटनस का सुआ और लगवा लिए के, ना तो दिक्कत बन जाया करे पाछे। अरे कुछ ना होता, मूत की गार बांध लूंगा, या तू छोरे नै पट्टी बांध दी, तेरे काका आले नै। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, मैं न्यू कहूँ था बेटा। हाँ चाचा। जब जमींदारा थारे तै ना होता, बेटा, किते उन्नै उगाही बाटे पे दे दो। चाचा, इब जमींदारे की तो बात या है, मैं तो इब बाहर नौकरी करूँ, और यो न्यू कह मैं सब दिन काम करूँ हूँ। बेटा, यो सब दिन काम में करे, देख, इका प्राइवेट तो धंधा, तड़के ही तो यो चल्या जा, और फिर आए पाछे भी लाग्या ही रहे सै बेचारा। मैं न्यू कहूँ, खेत में पानी भरया सै, बाड़ी खराब हो जाएगी, उके वे डोडे पीले आवेंगे, मतलब नाश हो जाएगा, उनमें वो बने ही कोना गंदोला। ना, देख के आया था चाचा मैं, वो तो टेम पे पुग गया, आज देख लिया मैंने, संभाल लिया, वो तो मैं कर आया था उसनै तो। तो बेटा, एक काम करो तुम। हाँ चाचा। किसे न किसे तै बात कर लो, इब के तै खरबोली, इब के तै लैंग थैंग करके और उन पार गेरो। ना, इब का देखांगे चाचा, कर राखी है दोनों ने, यो भी, मैं भी अपना काम लाग रहा हूँ, यो भी अपना काम देखे, तो न्यू देखा करांगे, इब कल किसे नै दे देंगे बटाई में। देख बेटा, न्यू मत मानो अक सिर पे बाबू कोना, जिसा भी सूं, अपने बालकां ताईं तैयार खड़्या हूँ। बेटा, थारे धोरे टाइम कोना, मैं सूं ना, जो भी दिक्कत आवे, मन्ने बता दो, मैं मजदूर उजदूर पकड़ूंगा अर बेटा लगा दूंगा। पैसा धेला तो देख, थारे काका धोरे सै कोन्या, वो तो तमने लाणा पड़ेगा मजदूरां का, बाकी काम मैं करवा दूंगा धोरे खड़्या होके। हाँ चाचा, इतना तो विश्वास है, दुखी कोनी होण दो हमने। तो भाई चाचा किसका है, अपना ए तो है। यो ए सहारा हो बड़े बुजुर्ग का भाई। अरे चाचा ताऊआं का। बेटा, तमने तो बेरा म्हारा भाइयां में आपस में कितना प्रेम था। भाई रहा नहीं, मैं छोटा सा था, मन्ने वो कांधे पर तै नहीं तारा करता, अर अपने मुंह की चीज काढ के मन्ने खवाया करता। न्यू कहता, मेरा छोटा भाई है, गया वो छोड़ के। पर बेटा, तम कत्ती भी न्यू टेंशन मत मानो थोड़ी सी भी, अक तमने यो थारा काका दुखी होण देगा। अरे मेरा आगे बाट ना पाछे बट्टी, मेरे तो तम ए सो जो किमे सो। सही बात है चाचा, अर आपने तो शुरू तै सपोर्ट करया हमारे ती जितना होया है। अरे करूंगा क्यों ना, हैं? तम मेरे ताईं गैर थोड़ा सो, मेरे अपने सो। अर चाचा टेंशन ना लो, मैं नौकरी के साथ साथ अपनी पढ़ाई भी चालू रख रहा हूँ, किते न किते मेरा भी जुगाड़ बन जाएगा। लाग्या रह बेटा, वो सै ना, वो सबकी सुणे सै, उन्हें सबकी चिंता सै, हमने तो आप अपनी सै। ना, ठीक है। उन्हें सबकी चिंता सै, वो कीड़ी ने कण दे सै, हाथी ने मण दे सै, जिस जीव तै खाण ताईं चोंच दे दी, उसके चुग्गे का इंतजाम वो करे सै बेटा। आदमी ने अपना कर्म करना चाहिए, तम अपना कर्म करो, बाकी उस भगवान ने याद रखो, वो संभालेगा। तू कै दिन की छुट्टी आ गया बेटा? मेरा तो चाचा इसा ए है, कोए ए फोन आ जाओ, मैं तो कोए ए चल दूंगा। अच्छा। हाँ, अपना तो इसा ए काम है। कोई बात ना बेटा, न्यू कह यार, कर्म प्रधान हो है, अपने काम में ध्यान रखो, हैं? ना, सही बात है। अरे यो नहीं भी होगा तो चाचा मैं संभाल तो लियूं हूँ, बस थोड़ा यो खेती बाड़ी आला मन्ने भी ज्ञान कोनी था, बाबू करया करदा। अर मन्ने ज्ञान कोनी। भाई, तमने तो कोई से ने भी ज्ञान कोन्या। इका स्कूल छोड़ते यो लाग गया नौकरी, तेरी भी पढ़ाई चाल रही, प्राइवेट नौकरी करे, इन बहुआं ने कदे बेचारियां ने करया ही नहीं। सही बात। हैं? कोई बात ना, थोड़ा सा अपनी माँ का भी ध्यान रख्या करो ना भाई, चाचा, हैं? पूरा ध्यान है। अर मैं तो तेरी बोड़ी आली ती भी कही थी, समझा दिया आराम तै, अक भाई माँ ने दुखी ना पाण दियो, माँ का ए सहारा है जो किमे है। हाँ बेटा, जिसने जीवन में अपने माँ बाप सुखी राखे ना, उस तो परमात्मा भी सुखी राखेगा। परमात्मा के नाक में जी आ जाएगा कि भाई परमात्मा है कौन? अरे परमात्मा माँ बाप सै, जिनकी वजह तै हम या सृष्टि देखां। सही कहो। ना, सही बात। ठीक सै बेटा, मैं भी थारे धोरे बैठ के भावुक हो जाऊं, भाई याद आ जाए। ठीक है बेटा, मैं चालूं हूँ। ठीक है। अच्छा चाचा। ध्यान राखियो है चाचा। हाँ बेटा। अच्छा। रखूंगा ध्यान। अरे भाई, मैं न्यू कहूँ था। हाँ। तू भाई। खेत में तै आ, अपने किमे खा पी ले, हैं? चल ठीक है भाई। मैं इतना कर लूँ काम। ठीक है, अच्छा। खड़ी हो ले। के अफीम खा के सोया करे तू? तेरी नींद पूरी ना हो, कोडाणे देख पसरी पड़ी रहेगी। बेटी, रात ने तो माच्छर कोनी सोण दे, दो घड़ी आँख मीच। ठीक सै, रात ने माच्छर कोनी सोण दे अर दिन में मैं कोनी सोण दूं। काम कर ले आगे आगे। काम ही तो करके आई थी बेटी, मैं न्यू सोची थी 2 मिनट सो जाऊं, फिर काम तो करना ही। टिक्कड़ खाण का काम करया है तने, झाड़ू काढ ले। यो देख कितना भुंडा हाल हो रहा, बारिश आई थी अर यो गदेला ना धोया के तने? धोऊंगी, यो भी धोऊंगी बेटी, सारे काम कर दूंगी, नू ना करे। कद धोवेगी? अगले महीने धोवेगी? धोऊंगी बेटी, मीठी तो इतनी बोलेगी, जणु तो बस भाज भाज के काम करे है। ए, झाड़ू क्यों बगाई है? एक गाड़ी लत्ते धरे, उन्हें कौन धोगा? और बाथरूम में मुंह मार राखी तने। पहले झाड़ू काढेगी या। ले पकड़। पहले लत्ते धोवेगी या। इसने रोटी कोनी खाणी। मैं ना सारा काम कर दूंगी, तो मेरी छाती में चढ़। गुद गुद बाजा सै, हम पड़ा हाँ। ये हाथ ना छोड़े। हे भगवान। ठीक है, इन हाथां तै काम कर ले, ले झाड़ू पकड़ और सारा धो दे उरे के। बेबे, पहले लत्ते धोगी, बाद में झाड़ू कढ़वाइए। देख, या खाट भी ठाणी आवे है मन्ने। इब खड़ी हो, इब कित लुकेगी? ए, के डोडरे कर रही है? शर्म कोनी आंदी तने? मैं काल की लुगाई को देखा सै। मैं न्यू कहूं सूं या झाड़ू ही मार दूंगी तेरे, खड़ी हो ले। बेटी, नू ना कर। ओए, ये चलत्तर कद तै सीखगी है या? मन्ने के बेरा किसके धोरे बैठे है या? कड़ै, कड़ै, कड़ै हांडै सै तू? मैं कित्ते कोनी हांडदी बेटी। रोटी थामी देंदी ना, नहाण नै पाणी थामी देंदी ना, बस थारे तो काम, काम हो रही सै। एक मेरी जान लोगी थामी, बकसते हुए मन्नै। ए, मैं तो थारी झूठी बड़ाई करदी करदी, क्या थूक सूख गया मेरा तो। हाँ, ठीक है, जै काम ना करेगी ना, तो जान भी ले ल्यांगे। आगी समझ में? ए डिम्पल, एक बै इसकी घेटी में गूठा दे दे ना, उ बुड्ढे नै तो रोण लाग रहे सां, इसनै और रो ल्यांगे। के बोलण लाग रही है तू? टिक्कड़ तो खा सै या, वो तो वसूल करांगे। अर ऊं भी इस पे के तनख्वाह देणी है? कड़ै बड़ेगी, के न्यू टुकर टुकर देखै सै? ना बेटी, मैं तो खड़ी हो ले। अरे या झाड़ू उठा अर सारा आंगण साफ कर दे। ए बेबे, तू पाछै लत्ते धुआइए, मशीन में तो धुआणे हैं। बेबे, फेर भी वो सारा बाथरूम में कति ओट राख्या सै। जाण की भी जगह कोनी बाथरूम में, इतने हैंगरां पे भी लत्ते टांग दिए, खुट्टी कै भी टांग दिए, बता कै दिन के हो गए लत्ते? अरे इब देख ले, देख क्यूकर देखै, जणू तो इसका दिमाग सरक रह्या हो। बावली सै, पेट में काट लिया, खाली खाना छोड़ इसने। खड़ी हो ले। मैं कोनी करूँ। ए, या न्यू कोनी माने, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। नहीं तो हमारी जी काट लेंगे तेरा। ले, झाड़ू पकड़। मारो ना। ओए। बहुत बेशरम लुगाई या तो, कती नहीं माने। ले, अर पाछै लत्ते धो दिए इसके। टेढ़ी टेढ़ी ना देखै, नी आंख्यां नै काढ ल्यूंगी अर गोटी गोटी बणा के खेलूंगी। ना बेटी, न्यू ना कहवै, न्यू ना कहवै। कहवै, कहवै कोनी, या कर भी देगी। या कोनी मरे, या कोनी मरे इस राम तै, वो भी डरै सै इसतै तो। ये देख ना कितनी एक्टिंग करे है, किते इसका पाद सड़ जाए, कदे इसकी। दिया मेरा, इतना कौन पूंझेगा? ए, मैं न्यू कहूँ सूं, एक खाट नै भीतर खड़ी कर दे ना, फेर पसरेगी इस पे या। ए बेटी, या तो सोण दे। इब कहीं ना पसरण दे अर फेर देगी ना, दिन में तारे मैं दिखाऊंगी। ना बेटी, या ना लेके जा। हाथ क्यों लगावै सै? कदे नहावै भी सै? छेड़े उड़ी लुगाई। ले जब देख के खाट पसर जाएगी, काम तै बच गई। काम तो करे पांडा छुटेगा। ठीक है। मुफ्त में टूक तोड़ना ना मिला अड़ै। देख, लत्ते इसे घसीट लेगी अर दुनिया नै न्यू दिखावैगी, मैं एक कमेरी हूँ। के होली होली ढंग तै करण लाग रही है। तगा जत काम कर ले। ठीक सै। अरे भुकवाया ना कर इतनी। ठीक सै बेटी, कर लूँ मैं। कर लूंगी। नहीं, वो रूप दिखा दूंगी। ये देखा ना गुट्ठी देख, सिंगरण का कितना शौक है इसनै। बात है, दूसरा खसम बना लिया के टोह लिया के कोई। बेटी, ये चूड़ी, ये किसका नाम की पहर रही तू? बुढ़ापे में तो टिक जा। आए, यही बेसे से खुटेबे कर रहा, जवानी में के करया होगा? के बेरा बेबे। कोन्या मरा तू? अरे। हे भगवान। भगवान हमें सैं तो रे, हमारी धोक मार ले, काम कर लिया कर राजी राजी। ये तो गई, अरे लुक जाऊं, ये गई, काम कोनी बना। ना, ना, ना। ना, ना बेटी, मन्ने को ते वो, वो कर ले। मन्ने को ते वो काम कर लियो बेटी। ये कान सै, बटकणे कोन लाग रहे इनके। अब सुणै ना का जो भौंकेगी तू। मैंने न्यू कही थी बेटी, मैं काम करूँ वो पहली। मैं किते कोन जाऊँ। मैं थारे आड़े खड़ी हूँ। जब तक काम नहीं बन जाएगा, आड़े खड़ी रहूंगी। मेरे तो टांगड़ियां में दर्द होएगा, पर काम लूंगी। काम करियो। सकला है। कड़ै गई इतनी बार में, 2 मिनट भीतर गई हूँ। भाजगी के? खड़ी, खड़ी, खड़ी। क्यों? के बात है? ना बेटी। न्यू लुक के काम चल जाएगा? वो लत्ते कौन धोण आवैगा? ऊपर तै तेरा पति देव उतर कै आवैगा? काम तो करणा पड़ेगा। चाहे प्यार तै कर ले और चाहे फिर छो में कर ले। हाँ, वही धोऊं थी बेटी, थोड़ा आराम करूँ थी। कूण में बड़ कै आराम कौन करया करे? तो खाट किसने बता दिया? खाट तो अरे आराम करणा तन्ने कौन सी लामणी कर ली? घर घर का ही धंधा फूकणा पड़ा है, उसमें भी तो रोना पड़ रहा है। लत्ते धोणे थे नहीं। झाड़ू भी पूरी ना करी तन्ने तो, लत्ते कड़े तै धो थी? ना बेटी, धो दी। के बात है, जान प्यारी कोनी के? अब टूक प्यारे कोन लागदे? हाँ, दुखण लागे थे बेटी। कितनी बड़ी नौटंकीबाज है तू। सच्ची बताऊं, भोंक भोंक कै है ना, मैं तो बावली हो ली तेरे आगे। जी तो इसा करे है, इस रामायण ने एक बार में खत्म कर दूं, पर के करूं? काम भी करवाणा दिखै है। कर लूंगी काम, छोड़ दे मन्ने। चल, धोवै लत्ते। कोन्या, कोन्या जीणा चाहती। टाइम लत्ते धो दूंगी, न्यू ना। तो खाट पे धो देगी? रोए तो लत्ते आप तो धुल जांगे। लत्ते तो ल्या के दे दे मन्ने, न्यू। मैं साची बताऊं, पेट का दबा दूंगी तेरा। ना, मैं ना ला लिया मन्ने। ना, ना बेटी, ना। अरे एक बात और, जब अपणा बेटा आगे तन्ने चू भी कर दी है ना, तो तन्ने बेरा ना मैं क्या करूंगी? हाँ, बेटा का घर बसणा देखणा चाहवै ना, हाँ बस तो बेटी। अपणी चोंच नै बंद राखिए और जितना कहा जाए उतना कर। कायदा में रहेगी तो फायदा में रहेगी। ठीक है बेटी। हाँ, खड़ी हो बे। ठीक। मैं इनको खड़ी हो। नहीं ना लेके डंडा या थापी, तेरा लत्ता मैं धो दूंगी। ना, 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 मैं धो लूंगी लत्ते। तावली चल। लत्ते खींच। हाथ ला दिए। माँ, यो के कर ला रही तू? किमे कोनी करूँ बेटा, एक तो एक साड़ी थी, मधु के सिर में दर्द हो रहा था, मैं कहा बेटी मैं धो दूंगी, तू आराम कर ले। अच्छा, मतलब उसका सर में दर्द हो गया, उनकी धोते, ये तू धोगी, हैं? फिर के बात होगी बेटा, के माँ करे के बहू करे, मेरा सारी हाण करण लाग रही मैं, आज मैं कर दूंगी तो के फर्क पड़े है? दोनों के हो रहा है। फिर भाई, वा उसका काम न्यू क्यों करेगी, वा बड्डी सै और वा छोटी, फिर के बात होगी? अरे वो तो मेर तो तेरे में है ना बेटा, तू छोटा सै मेरा। एक तो न्यारे हो रहे हो तो अलग बात सै, दोनों कट्ठी खाण लाग री, कट्ठी रहण लाग री, उन्हें शर्म कोनी आंदी अक तेरे पर धोते धुआवें? भाई, अलगा बोल, मधु ने गोली ली सै और आराम करावे वा, उन्हें सुण जाएगी ना, तो फिर आराम ना होगा बेटा उसका। माँ, सुणे तो सुणन दे, ठीक सै, म्हारे पे कोनी देखी जा तू ये धोतणे धुंदी। और यो के चक्कर राख्या तन्ने? सारी रेत की भरी गोबर की, के कर राख्या यो? अरे, प्लाट में भैंस बांध के आई थी, उसने पुंजड़ मार दिया बेटा, और इसी कोई बात कोनी थी। माँ, डांगर भी तू बांध के आवे, इनके धोती भी तू धोवे, बस शोकेस में धरण खातर ले राखी के? काम ना कर सकदी वह? किसी बात करे बेटा, तू न्यू सोचे है, माँ टेम तै पहली चली जा, किमे काम ना करे, माँ के हाड गोडे जुड़ ज्या, अर या उठण बैठण जोगी ना रहे। ना ना बेटा, तन्ने बेरा है ना, तेरे बाबू आगे भी काम करया करदी मैं। मेरा जी ना लागे ठाली बैठी का, बहू तो मन्ने नाटण सै। मैं कहा, माँ, बस तू नहाई धोई रह, और हमने तो है ना भगवान का रूप दिखे तेरे में। के करूँ बेटा फिर, मेरे पर ना डट्या जांदा। सारी उम्र कमाया है तन्ने, अर बुढ़ापे में सुख नहीं देवांगे तो कद सुख होगा तन्ने, नू बता। अर के कहेंगे गाम के, कोई बाहर का देख लेंदा। सुख, सुख के, मन्ने के दुख है बेटा, हाथां पर राखे मन्ने। मैं थूकूं हूँ ना, एक बहू तो भाज के आओगी, दूसरी नू जाणे के मेरा कड़े सींक बिठा लूँ। बहुत सेवा करे है, बहुत मसाज करे है मेरा। माँ, छोड़, कर राख्या, आप कर लेंगी, सर में दर्द पाछे ठीक होया, पाछे कर लेंगे आप। चल, भीतर चल तू। भाई, किसी बात करे है? ल्या, सुखा दे, तो सूख जाएगी। कर राख्या माँ, बकवास करने की जरूरत ना, सारी हाण काम में काम। चल। अर माँ, तन्ने रोटी राटी किमे खाई है कि नहीं? हाँ बेटा, रोटी भी खा ली थी और मन्ने चा भी पी ली थी। सारा सौदा टेम पर दे दे बहू, इसी कोई बात कोनी। थारे मन में पेट पाप सै, अक मेरी माँ की सेवा ना होंदी, सेवा फुल होवे भाई। और एक बात का और बेरा है? हाँ माँ। पाँ भी दबावे हैं बहू मेरे। या तो अच्छी बात है, अरे हाथ भी बोचे हैं। पर माँ, म्हारे पर तू काम करदी कोना देखी जावे। फिर के बात होगी बेटा, आंट भीड़ में कर दी तो इसी कोई बात कोनी। मैं देखिए, वही बात, तेरा बाप मर गया तो बूढ़ी थोड़ी होगी, माँ बाप कदे बूढ़ा ना होंदा। माँ देख, तू ना बतांदी ना, वा बात अलग है। ठीक है? हाँ, ठीक है बेटा। के खु गया माँ तेरा, नू कुकर देखण लाग रही तू? मैं न्यू देखूं, कदे ना मधु काम के लाग जाए, उसका आराम ना हो रहा हो। अच्छा, अच्छा। जिद या बात थी बेटा, और तो कोई बात कोनी थी। कोई बात ना माँ। तू न्यू बता, कित रहा कर भाई, मेरे तै बात क्यां तै कोनी करदा? 2 मिनट बात हो जाए ना बेटा, माँ ने संतुष्टि मिल जाए कालजे में। अगर बेटा ने दो बात कर ली, बस, और मन्ने किमे ना चाहिए। मन्ने मेरा बहू बेटा ठीक ठाक रहने चाहिए बस। माँ, तू किसी बावली बात करे है? हम भी चाहां कि माँ तै हम बतलावां, पर के करूँ माँ, सवेरे जाऊँ, सांझ ने बड़ूँ, और कड़े टेम लाग गया है, लेकिन फिर भी माँ, संडे ने है ना, सारा दिन तेरे धोरे रहूँगा, टेंशन लेने की जरूरत ना तन्ने। बावला बेटा, किसी बात करे? अरे माँ बेटे, के गुप्त बात है इसी, मन्ने भी बता दो। ना बेटा, इसी कोई बात कोनी। और तू न्यू बता, जा कित रहा था? मैं तो माँ आड़े खेतां कानी जा रहा था। देख, इसा तेरे बाबू मरया है, छोरे नै एक मिनट भी टेम कोनी लागता। देखां जिदे खेत में, भाई इस खेत में के सै, निरा पाणी गेर राख्या खेत में राम जी नै। फेर बाजरा देख के आया के? माँ, बाजरा तो ठीक सै, पर थोड़ा है, बारिश हुई है ना कल, इसतै थोड़ा हाडा पड़ गया अर मूंगा में पाणी, पीले हो गए, तो वो स्प्रे मारनी पड़ेगी एक बार। भाई, तो इसा आवै सै छुट्टी, तन्नै तो दो टेम भी घर नै टाइम ना लागदा। न्यू ए तेरे बाबू खेत में रहा करदा, न्यू ए तैं खेत में रहवै सै, न्यू छिड़कणा सै, यो ल्याणा सै, यो करणा सै। माँ, देख, जमींदारे तै जुड़ रहे हां भी। ठीक है बेटा, या ही तो धरती माता है, इसकी सेवा नहीं करांगे तो चुगा पाणी कित तै आवैगा? हाँ। हाँ रे भाई। हाँ माँ। के बात, तू इतना सुन्ना होके क्यां तै बैठ गया? सुन्ना तो न्यू हो गया, तो भाई बतलावै है, तो बावला। सुन लियो। हाँ, या बात तो ठीक कह सै। माँ, लागै तेरा कि मन्नै किमे खुरया है। किमे कोनी खुरया, वा मधु आराम करै है। मखा जोर तै ना बोलो भाई, वा उठ जाएगी अर उसका सिर भड़कण लाग जाए, मन्नै मुश्किल हो जाए फेर। अर माँ, तेरे तै आज कह दिया, बार बार नहीं कहूँगा। ये काम है ना, अपणा आप कर लेंगे, तन्नै करण की जरूरत नहीं है। देख ले भाई। के हो गया माँ? भाई, माँ धोती धोण लाग रही थी, बता इनकी। के बात भाई, किसकी धोती धोण लाग रही थी माँ? अरे बावला, यो तो बावला ना स्याणा। अरे वो मधु की आसंग कोनी थी, अर उसनै गेर दी, वा लेट गी भीतर, मखा ले काढ के पाणी में सुखा दिया, सारे दिन गळैगी बेटा पाणी में, के जुल्म हो गया फेर? तो आसंग एक की तो कोनी, दूसरी कड़ै गई? अरे, के बात होगी फेर? या आ गई दूसरी भाई। आ गए के थम भी? चाय बणा द्यूं के सारां खातर? भाभी, चाय की तो ठीक है, या माँ धोती धोण लाग रही, तू ना धो सकै थी? फेर के बात होगी भाई, मेरे के हाथ उतर गए? माँ, मन्नै बता देती, मैं धो देती। के बात है, माँ बता दे, तेरी आँख फूट रही है, तू कित मर रही थी? क्यां तै छोह में हो रहे इतणा? अर मैं के माँ के गैल गैल हांडू हूँ? अर बूझ लियो माँ तै कदे मन्नै काम की नाटी हो तो। बेरा ना, मधु नै कह दी होगी गलती तै, अर माँ तो बस काम के पाछै ही पड़ जा। माँ, ना न्यू बेटी। बताओ, मैं थारे पां ना दाबती के सेवा ना करती, चा पाणी ना देती? ना बेटी, सेवा तो करै, मैं कद कहूँ तो सेवा कोनी करदी। थम तो जमा फुल सेवा ठा राखी है, थारे बरगी तो सेवा कोई भी कोनी कर सकै गाम में। हाँ माँ, जबे तो मैं बूझण आई हूँ, चाय बणा द्यूं के थारी खातर? ना बेटी, ये पीते हो तो पूछ ले, मन्नै तो चाय की देख जरूरत कोनी। माँ, टेम हो रहा है चाय का, तू पी लिए। ना भाई, गैस बणै मेरै। अर तू बणा ले, पूछा ना कर, तीन कप चाय बणा ले। ठीक सै, बणा के ल्याऊं। अर फेर बूझ ली तो के हो गया माँ, टेम से। तो इसमें बूझणी के थी, न्यू बेरा हम आए हां अर माँ बैठी है तो बूझणी के है इसमें? ठीक सै, ल्याऊं हूँ बणा के। अर माँ, आगे तै कोई काम हो ना तो मन्नै बता दिया कर, देखियो कितनी सुणा दी मेरे तै। हाँ बेटी। सुणावैगा भाभी, जिद्दे थम काम करोगी। ठीक सै, ल्याऊं हूँ। अर माँ, मन्नै बता दिया कर, ये तन्नै किमे काम की कह तो, दो दो ल्या राखी है, भी तन्नै काम करणा पड़ेगा के? ठीक है बेटा, बताऊं तो जिब न जिद मेरे पे बहू काम करवांदी हो, ये तो मेरे आड़ ना डटै। जिद मैं काम कर दिया तो के बात होगी? माँ भी काम कर सकै सै, इसी कोई बात कोनी। माँ, मन्नै इसा लागै है अक तू किमे बात लकोवै है, तेरी आँख साफ साफ बता रही है। बेटा, किसी आँख बताऊं थी, बस आज रही खही तेरे मामा की याद आ रही थी। एक बार फोन करया करती, भाज्या आया करता। माँ। अर वो कह्या करै, भाई ये राज, भतीजे थाणा, छोड़ो री बुआ आणा जाणा, कौन किसके भतीजे हैं? कोई किसी के भतीजे कोनी। अर आज तो मेरे इसी हो रही, जणू तू टक्कर मार के रो ले। मन्नै काम का कोई दुख कोनी, ना मन्नै बहुआं का दुख। मेरे बेटे इतने अच्छे, बहू इतनी अच्छी, हाथां छां राखै मेरी, बस। माँ, तू टेंशन ना लिया कर, तू बता दिया कर, हम मिला ल्यावांगे। ये भाई का दुख लिया कर तू। यो क्यूकर उतरै? आज मैं न्यू सोचूं, भाई होता तो सब कुछ होंदा, भतीजे कोई किसे के कोनी। या बात तो ठीक है माँ तू। राकेश सै, जी करै तो फोन कर दे सै, जी करै जिद कोनी आवै। भाई, इसा टाइम लागै सबनै, थामनै किसा लागै, इसा उननै लागै सै। कोई बात ना माँ, मैं दूसरा एक दिन की छुट्टी ले लूंगा अर मैं मिला ल्याऊंगा तन्नै, ठीक सै? ना भाई, कित तै मिला ल्यावैगा? माँ, इब घणा माड़ा मन ना करै तू। भाई, घणा ही समझाऊं हूँ, भीतर डटदा तो कोनी, पाटै जिद न्यू हो जाए, बस ये भाई नै काढ ल्याऊं, कड़ै तै काढ ल्याऊं फेर। कोई बात ना माँ। अरे डेली बात होया करती, अरे उस दिन मेरी बात भी कोनी हुई। बस क्यों माँ, क्यों माड़ा मन कर रही है तू? भाभी, चा ना बणी के? माँ नै चा ल्या दे बे। ना भाई, मेरा कोनी जी करै। तू बैठ। थम न्यू करो, जाओ, कर लियो आराम, मस्यां तो घड़ी आराम कर लियो। ठीक है माँ, मैं कहूँ ना। ठीक। भाई, जा खेत कानी के आया सै, रोटी टुक्का खा ले, बहुआं पे घुलवा के। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। फोन आ गया, किसका सै रे यो? हेलो। राम राम बुआ। राम राम बेटा, राम राम। हाँ रे, भगवान की दया तै तेरी तो बहुत लंबी उम्र सै। इब संदीप अर अमित बैठे थे, बस न्यू जी सा उठ गया था भाई खातर। मैं फोन भी कोनी करदा, मन्नै के न्यू बेरा था कि भगवान ने सुन ली मेरी। कोई ना बुआ, भाई ए तो गया है, भतीजे तो है इबे। हाँ बेटा, भगवान इनकै उम्र लगाओ और मेरी भी उम्र इन्हें कै लगा दे भाई। के बात बुआ, किमे बीमार बुमार हो रही है के? ना बेटा, बीमार कोनी हो रही, बस भाई की याद आ रही थी आज। बस इसा हो रहा जणू भाई आ जा, चाहे कित्ते तै आ जा। बुआ, ये वो तो गया ओड़ा, कुकर आवैगा देख। बाकी नू है बुआ, और कोई बात हो ना तो बता दिए, देख काली ना मानिए। ना बेटा, और तो कोई काली कोनी, बस तेरे भाभी नू भी हाथां में खूब रमकै। अर भाई खूब मेरी सेवा करै सै, बस भाई कानी तै भीतर पाटै सै। आज भाई होंदा तो सभी किमे होंदा। बुआ, मैं आऊंगा मिलणा अब तै। ना बेटा, मैं ठीक सूं, अर तू दुख ना पाइए। फिर क्या हो गया बुआ, ठीक है, मैं मिलण आ जावांगे। ना ना, देख तै एक तो न्यू सै तू, अर इतना काम धंधा बेटा, के बात होगी, बस भाई की याद आ रही थी, तन्नै बात कर ली ना, नू हो गया जणू भाई तै ही बात कर ली। पेटा सा भर गया। वो कह्या करै, भाई नहीं तो भतीजा सही, सै तो म्हारा ए खून है, कोई बात कोनी। अर वो तेरे भाई और भी आड़े सै, इसी कोई बात कोनी, इसी बात होंदी तो बेटा मैं बता देंदी। अच्छा ठीक है, और तेरी माँ ठीक सै ना? हाँ, सारी ठीक है बुआ। अच्छा ठीक ना। बतांदी ए कोनी के दिक्कत सै, मन्नै दिक्कत में लग गए। ना ना बेटा, दिक्कत आली तो कोई बात कोनी, मैं ठीक सूं। बावला, मैं बता दी रे के बात थी, बस वो रंज उठ रहा था। अरे मैं भतीजे तै बात होगी तो बस सारे काम ठीक होगे बेटा। ठीक सै भाई, मैं पाछै करिए फोन काटूं। अच्छा ठीक है बुआ। ठीक है बेटा। ठीक है बुआ, राम राम। फिर, हाय भगवान, क्यूकर बेरा पाटै छोरे नै अक बुआ रोण लाग रही है। वो कह्या करै भगवान भी सारे कण कण में सै, हमनै कोनी बेरा पाटदा। किते न किते भाई नै पुकार जरूर सुणी है अक मेरी बेबे दुखी है आज। भाई, जै आज तू होंदा तो बात ए न्यारी होवै रे। एक एक नै कूण में लगा जाए रे। मेरा कोई भी कोनी। अरे जो था वो भी चला गया। इतनी परेशान करा कि पेट भराई का तेरी बाहण नै टूक भी कोनी। हाय बेबे, क्यां की सोच में बैठी है तू? ये सोच में सच्ची बैठी हूँ डिम्पल। के हो गया? मेरे तो एक बात समझ में ना आ रही, किस तरह करूँ, किस तरह ना। तो के करणा है, वा बुढ़िया रही, उस धोरै करवा ले। ए, बुढ़िया ए तो एक बै कही तै के काम करके दे सै वा, 70 बार भुकवावै है ना, जब किमे कह्योड़ा करै सै। या तो तू ठीक कहै है, मन्नै भी पोचा मरवाणा था। बेरा ना कित चाल जा, कुण सी कूण में लुक जा है जाके। और कूण भी इसी इसी टोह राखी इसनै तो, बेरा ना कुकर उन में रह भी ले है या। ए, फिर भी ना मरती, एका दम भी ना घुटता, देख ले। मेरी सहेली का फोन आया था। और वा आ रही सै आड़ै ब्याणी। अच्छा। और दिल्ली की सै वा, ब्याह राखी मतलब दिल्ली, और तो आड़ै आवै सै वा, वा नू बोली मधु आई हुई तेरे तै भी फेट जाएंगी। तो ठीक सै, बुला ले। थोड़ी दूर रह जा सै। हाँ, तो बुला ले, मैं भी मिल लूंगी। एक कह तो दिया जा, फिर आड़ै ही वाए बात सै, कमरा का ही सब भूंडाल माच रहा सै, कुकर तो सफाई होगी, और रसोई का भी तन्नै बेरा ही, वा घर में आ जाएगी, के देखेगी, नू कह देगी, दो दो जेठाणी सो थम, और घर का हाल इसा कर राख्या सै। तो या बुढ़ी कद काम आवेगी? इसनै ईब लगा दिया हो रहा है, ये लागदी तो कोन्या, टसक टसक का काम करै सै, कू या संगवाओगी। घर में लठ सै नै। ए, मैं तो लठ मार मार के बावली हो ली बेबे, वै लठ इसकै कम, मेरे हाथां में ज्यादा दर्द करदे हैं। तो के करां, तो बैठी रहण द्यां उसनै, धोक मार ल्यां उसकी। काम करण ताईं है घर में, काम तो करवावांगे। बाण देख ले तू ए, जै कोई सी बार घणा लग गया ना, तो लेणे के देणे पड़ जाएंगे, जै इसकै किमे हो गया ना, तन्नै बेरा सै फिर। बेरा सै न्यू तो मन्नै, अर घणी कितै ना लागती उसकै, ठीक है? ए, नील लठ दिखा। बावली। तो फिर उस दिन मन्नै थापी मार दी थी ना, और बड़ा नील हो रहा है। रात ला चाल जाएगी नू तो। किमे गोली ना लागै उसकै, ठीक है? अर ऊँ भी चाल, उड़ै बैठी पावेगी वा किसी कूण में। कौन सी कूण में टोहगी बावली? मन्नै तो एक बै तो मार लिया हाथ सारे घर में, कित्ते ना दिखी। ए तो छात पर जा रही होगी, उड़ै छात पर कोनी, बाहर लिकड़ के जा रही होगी। फिर बाहर लिकड़ के जा रही। कोई सी लुगाई आके रोंदी होगी, अक मेरी बहू तो मन्नै नू तंग राखै सै। ए, बाहर ना कदे गितवाड़ में जा रही हो। चाल एक बार उड़ै देख आवां। गितवाड़ में के वा कोनी के? अर संग वा ताई। हाँ। वा नू बोली, "ए, तेरी सासू तो बहुत दुखी रह सै, के बात, रोटी टूक ना देते?" फिर कह देती तू, अक बुड्ढा नै याद कर करके दुखी होई जा है, रोटी टुक्का देवां ना तो के सांस लेवै। तन्नै के लागै सै मन्नै कही ना होगी, मन्नै सारी कह दी। फिर न्यू बोली, बेबे, बात तो किमे और ए लागै सै, रोवै थी वा तो खूब घुट घुट के। ये तो कह दे, न्यू कह रोवै तो होगी ए, और के करेगी बुड्ढा याद आवै तो। रोवेगी नै छोड़, तू न्यू सोच, उसती वा बात पूछी कुकर, वा रोवै थी। ए, के हो गया फिर देख ली तो? अपणे घर नै तो कोनी आई ना उलाहना लेके। उसका किमे कही तो कोनी ना उसने। आए, फिर दिख गई जब उलाहना दे दिया, वो के छोटा सै, बावली, आज तक किसे नै लुगाई नै ना कही। तो कह दिया करे, घणी भड़क ना लिया कर तू। बेरा ना दिमाग में के के बाड़े राखै। आज उस ताई आगे कही सै, काल नै फिर के बेरा किसकै आगे कहेगी, हैं? न्यू तो ये पूरा गाम मुंह पाड़ेगा, किस किस ती जवाब देगी। ठीक सै तो उसकी टांग तोड़ के घर नै पटक दे। फिर के काम की रह जाएगी? कम तै कम इब एक आधा काम रो पीट के करवा तो ले। हाँ। मन्नै तो तेरी बात तो समझ में ना आ रही, वा बाहर भी ना लिकड़ो, काम भी कर ल्यो, ए, अर उसकी जबान काट द्यां के इबे? चौगरदू नै मरा रही है, करां के? कर राख्या है, चल, मैं बुड्ढा के मर गया बेबे, साची में है ना, बस जीणा हराम कर गया हमारा तो। अरे ये दोनों भाई देख ले ना, कति माँ के चिप्पू रहे जा हैं। और इस तरह रहे हैं, जणू तो न्यारे माँ नै ये जन राखे हैं। और के? घणा दुनिया का रिंगट हो रे बेबे, पर इन तो तळा तळा। ए, ठीक सै, भोंक भाक के पड़े रहेंगे एक ओड़ नै। कौन से सारी हाण सिर पर बैठे रहे हैं, लिकड़ जाएंगे जब तो अपणे काबू की रहेगी। अच्छा, बात गैल तेरा देवर बेरा सै के कहे, मेरी माँ का ध्यान रख्या करे, 24 घंटे माँ माँ रही जावै तो जबान पे। ए बेबे, के बतावै सै तू मन्नै? मन्नै सारा बेरा सै, बेरा ना बुढ़िया नै कौन सी घुट्टी घोल के प्या राखी है। दोनों एक से सैं, एक ए बोली बोलै हैं। एक से, एक से नी, एक ए थाली के चट्टे बट्टे। तीनू के तीनू। ए, फिर कह दिया कर न्यू कह खूब सेवा करूँ हूँ मैं। मैं तो कह दूँ, अपनी ओर तै कहण में तो कसर छोड़ती ना, फिर भी ना। मेरी माँ नै बड़े दुखां तै पाले सां, मखा दुनिया नै पाल दिए, तेरे नै न्यारे पाले सो। देख ले तो, या आधा दिमाग तो मेरा खराब वो कर दे सै। या ना बुड्ढी कान भरै है तळै तळै। वाए तो बात कहूँ, नीचे नीचे सींग लगावै सै या। या बात पर तेरे समझ में ना आ रही। अरे म्हारै आगे के कहेगी, बेटी, मैं तो थारी घणी तारीफ करूँ हूँ। न्यू कह बेरा हमने तो किसी की तारीफ करे है। ये आवेंगे ना घर में। है, थारी तारीफ कर कर के तो मेरा तो थूक सूख ज्या सै। अच्छा, न्यू कह तू मरी तो कोन्या, तेरा अटैक तो ना आया? और हम भी डर रहे इस तो। छिक रहा है वो भी, उन्हें भी ना चाहिए। चल, अत्तर इतने कर, देश तै न्यारे भी। और मैं बताण लाग रही तन्नै, जद ये घर नै बड़ेंगे ना, जद काम पावेगा उसनै तो। और जद टेस वो भाग जान बूझ के, जान बूझ के करे है, बेटे आगे देख बहू मेरे पे काम करवा, काम करवा, दुखी राखे है। या है ना असली चंबो चाली। और मुंह तो बतावे कोन्या है ना, मुंह तो खुले कोनी, और ऊं सारे चलत्तर खिंडा देगी। मुंह तो के आंसू बोलण लाग रे, मुंह खोलण की के जरूरत है? आप बता दे, वे हाँ दुखी राखे बहू। और वो दिन देख नहीं, उनका आप तो मन में के आवै अक मेरी माँ किस तरह रह सै। ए, ठीक सै, दिन में तो रह लेगी। दिन में तो भोंकी जावां, यो काम कर ले, यो काम कर ले, जब तो या चलत्तर, और न्यू हो जाने बेटे काण का टेम होगा, उस टेम पे या धंधा का लायक जैसे बता। तो नहीं तो लुका है या, अक टेम पर लिकड़ूंगी। बेबे देख, मन्नै तो ना सारे साम दाम दंड भेद जो भी होया करे, सारे करके देख लिए। इब तू देख ले, तेरे पे कोई हत्था हो ना, इन्हें चढ़ा दे उस पे। चढ़ाणा के है, मैं तो बेबे शर्म ना करूँ इब, लठां तै बात करूंगी मैं तो, अर मरेगी तो मर जाण दे। मानेगी भोंक भोंक कर, मेरे तो दिमाग की नस पाटण हो जाए, इब भी नहीं सा सर में दर्द हो रहा है सोच सोच के टेंशन के मारे। ठीक सै, घणी ना सोच्या कर, चाल। चल। टोह के ल्यावां उसनै, और किते रंड रोने चाल रहे होंगे उसके। यो ए पाणी बहावे है। पकड़ के लानी। खड़ी हो। चल, के बात? किसने जगह पाई? ए, मैं पाणी पीऊँ थी। डूब के तो मरी क्या तक कोनी है? अच्छा, इस पाणी में इसा के सै? घर का पाणी ना बहावा तने? घेटवा सूखा, बस दो घूंट ले लेने दे। दोपहरी का मैं धक्के खांदी हांडण लाग री, शर्म कोनी आंदी? चल। घर का काम तो करया कोनी जांदा। मैं किमे कोनी कहंदी बेटी, बस दो घूंट पाणी पी लेण दो, मैं फिर करवा लियो किमे काम, वो ही कर दूंगी, मैं तिसाई मरूं बेटी। छकदी कोनी के चलत्तर कर कर के? घरां पाणी सामण गया था, आड़ै आगी तू मुंह ठा के। कितनी बेइज्जती करवाओगी म्हारी, हैं? घर नै ना टिक्या जाता तेरे तै, हैं? टूक ना मिल देख, तन्नै पाणी पीण नै ना मिलदा। चल तू। एक मार ना धक्के। खड़ी हो ले उरे तै। कमी तो कोई देखदा भी कोनी। मेरो नहीं, इतनी चलत्तर क्यों करया करे? सुन के ले ना, गन गड लेना है। देख ले, ये भी इसके पाँ टूटे हैं। न्यू ना मारो। बुआ। अब यो के करण लाग रहे हो तम? के करां थे? आड़ै कुएं पे मरण जा थी, हम तो बचा के ले आए, हाँ। तम तो बगा बगा मारो थे बुआ ने। बगा के, उसमें डूबण जा थी, जा तो बगा के मारी थी। ए, फिर पूरे पानी वाला दिया, देख चप्पल भी के बात होगी बुआ? लिकड़ गई। भाई, मन्ने बचा ले, आज मैं सारी बता दूंगी। मैं भाई ने बुलाऊं एक बार। हेलो अमित भाई, आइए एक बार कुआ भाई, के छड़दन तार रख्या भाई तमने। आ जा तावळा। बेटा, तेरे भाइयां ने ना बता, अरे घर उजड़ जाएगा। कोई बात कोनी, तू मन्ने ले चल, मैं ना रहूं आड़े इब। और के राकेश, छोटी सी बात थी, तन्ने तो बिना बात बतंगड़ बना दिया। अर उनने बेरा पाटेगा तो माँ ने छोह में नहीं आ जाएंगे? भाभी, मेरा बाबू ए मरया है, हम तो कोन मरे। अर मेरी बुआ मरण जा थी, किसे बात का कारण ए जांदी होगी। नू के पागल है या, कुआं में कूदेगी? देवर, बाबू ने सारी हाण याद करे जा, अर हम तो खूब संभालां हां बेरा ना। माँ तेरे के हो गया? समझाती क्यों कोनी इसने? समझा ना। के बात होगी राकेश? भाई, के बात सै, बुआ कुआं में क्यां कूदे थी? माँ, के कहो राकेश? ना बेटा, पाणी की तिस लाग रही थी, बस पाणी ही पीण आई थी मैं। क्यों माँ, बुआ? पाणी पीवे थी? फिर तन्ने बताई कोन्या? हमें घर में पाणी सिमट गया, आड़े पाणी पीण का के मतलब था? जब बुआ तन्ने घर ना पाणी ही नहीं मिलता ने, तो के करेगी इस घर में रह के ने? चाल मेरे गेल ओड़े रह लिए। ठीक। माँ, मन्ने आड़े सारी बात बता के जा, के बात हुई है? भाई, ये बता दे, मैं किमें कोनी बताऊं बेटा। तू चुप क्यूकर पड़ी है, बता क्यों है? किमें ना। बता दे बेटा, बता दे। आराम से बूझूं हूँ। फ्री का नौकर। बता दे। इतने दिन हो गए, मन्ने शक तो लागे था, पर मन्ने नू ना बेरा था तुम। देवर, के हो गया? के देवर है? अरे के कर रहे सो? क्यों गाल में कलेश मचा रहे सो, हैं? अरे बहू पे हाथ क्यों उठा, मारूंगा कान पे। चाचा, मेरी माँ कुएं में कूदण जावे थी, टेम पे इन्हें पाणी भी कोन दे सके थे। भाभी, ये क्या है यो? हाँ देवर, यही बात सै। मेरे पे और हिम्मत कोनी सुणन की, बस मैं। यूं बता, मैं रोज आया करता घरां, तन्ने कदे मुंह माथा फूक्या मेरा? हैं? देवर, जिस टाइम भी आया करती ना, उसे टाइम आँख काढ्या करती, जै तेरे बेटे ते बता दी, तो के टेम गुट। तुम इतनी गिरी ओड़ सो। आए, ये रूप सैं थारे। अरे मैं न्यू कहा करता, अक भाई मेरा भाई चला गया, पर म्हारे बहू परमात्मा ने इसी दे दी, अक म्हारी भाभी कती राज रच रही है। चाचा, मेरी माँ ने मेरे ते भी कोना बताई, मैंने सौ बार पूछण की कोशिश करी। या गलती तेरी सै। ना दे। जै अपने परिवार ते, अपने बालकां ते ना बतावेगी, तो ये तो दूसरी सै, ये क्यों सुनेंगी तेरी? देवर, क्यूकर बतांदी? न्यू कह दें काल तो खसम मरया है, आज इसने बेटियां का घर उजाड़ दिया। मन्ने कुछ भी कह दे। इसा घर 50 बै उजड़ता हो। अरे जो माँ दुखी सै जिस घर में, वो घर में कदे सुख शांति रही सै? अर बहू तम के सोचो हो तम? अर जै यो ए काम थारी भाभी थारी माँ गैल करे, ते थारे दिल पे के गुजरेगी, वा बता द्यो मन्ने। काका, गलती होगी म्हारे ते। हो रही है गलती, इन्ने घर में एक मिनट भी कोन रहने दूं मैं। एक बात बता। लग रहे हो, आगे तो ना करां काका हम। आगे तो आगे तो ना करो तम इसा। सुन रै छोरे, मैं जाऊं। और तम भी सुन लो, ना कित नहीं जागी भाभी। ना। सुन ले, भाई मरया सै, मेरे लिए माँ जिसी है तू, मेरे धोरे रहेगी, दोनों माँ बेटा हम रहेंगे। इन्हें मरण देखी है ना भी। ना काका। नहीं जाएगी। सुन रै छोरे, भाई गया सै, हम नहीं गए किते। गलती होगी, माफ कर दे हमने, आगे तो ना करां ऐसा कुछ भी, एक मौका दे दे माँ बस। ना बेटी, कोई मौका ना। मैं हिम्मत हार गई, मेरे में हिम्मत कोनी रही, मेरे सारे दूर हो ले इसते। हाथ लगाने की जरूरत ना, माँ का, समझ गई? चल माँ, भाई। घर ने चल। घर ने बड़न की जरूरत नहीं है, समझ गई? कित जावांगे हम, देवर? खाओ। मन्ने के बेरा कित जाओगी? भाई, थारा घर थमने मुबारक हो। मेरी दो रोटी मेरा भतीजा देगा। माँ। मेरी भाभी। देवर। ना। देवर। यो तो फिर समाज में किते खड़े होण जोगे ना रहे, ना तो ये बालक अर ना मैं। न्यू कहेंगे, "रे भाई मर गया था, इनमें इतना लाड था आपस में, और भाभी के टूक बाहर हो गए इसते भी।" अरे माँ, हमने कौन सी कमी छोड़ी थी जो तू हमने भी छोड़ के जाण ने तैयार होगी? कोन जाऊं बेटा। हाँ, बेटा नहीं जाना, अपने घरां रहेगी। माफ कर दे बेटा। बेटा, बात सुन बेटा, पता क्या है, तेरी माँ ने कदे बताई कोना, ना तेरे छोरे आगे बताई, ना मेरे आगे बताई। मैं रोज जा सूं घरां, रोज बूझ के आऊं। मेरे आगे भी तो कोन बताई थी, मैं तो कुदरती आऊं था जी, दिख गए राह में मन्ने। अरे भाभी, शुक्र है भाई ने कोन बेरा, ना तेरे हाड्डां तोड़ दे वो। चल। ना माँ, इब गलती कोनी हो, एक बार माफ कर दे, मैं तेरे पैर पकड़ूं माँ। हाँ माँ। ना बेटी, बस आगे तो या गलती ना करोगे ना? कोनी करां माँ। ठीक सै। ए बेटी, देख, न्यू कहा करे, अक बहू जब घर में ल्याई जा ना, तो उन्ने बेटी बना के ल्याया करे, और बेटी का जब कन्यादान करे तो वा पराई हो जा सै। आए, तुमने के करया है यो? काका, माड़ी सी भी ना सोची। अकल पर पत्थर पड़ गए थे, दुनिया की सिखाई में आ गया, आगे ते ध्यान रखेंगे। ए, दुनिया तो सिखाण की हो सै, दुनिया शिक्षा देणिया पावेगी, भूखे ने रोटी देणिया ना पावे। देवर। हाँ भाभी। इनकै तो आगी समझ में, देखो इब उननै भी समझा द्यो। राम राम जी। भाई, यो म्हारा छोटा सा प्रयास था कि आजकल तकरीबन हर गांव के अंदर इसे केस मिल जाएंगे। अक जड़ै मान लो बूढ़ा एक्सपायर हो गया, तो बुढ़िया नै बेचारी नै टूक भारी हो जाए हैं, बहू इतनी दुखी करे हैं, लेकिन वे बहू न्यू भूल जाए हैं, अक थारे भी घर में भाभी आ रही है, थारी माँ गैल या पिताजी गैल इसा करे, तो थारे दिल पे के गुजरेगी? तो भाई, आप लोगों को हमारा ये प्रयास कैसा लगा, हमें कमेंट के माध्यम से बताना ज़रूर, क्योंकि आपका एक छोटा सा कमेंट हमें प्रेरणा देता है और उसी के आधार पर हम आगे काम करते हैं। हमारा चैनल है भाई, उसको शेयर करना, सब्सक्राइब करना, लाइक करना, कमेंट करना। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।